हमारे लाने। हाँ। और हमारो गरबो तुम्हारे लाने। अच्छा। हाँ। जो बनत कहूँ। हो, एक बना के दो टुकड़े किए, ओ रब ने बनाई तेरी मेरे लिए, मेरा तेरे लिए। पप्पा, ऐसे हो सुनो। का? अरे राजा की हाँ का कह देवे, होत ही नहीं ठाड़ो। अरे जयसिंह की हाँ का कह देवे, होत ही नहीं ठाड़ो। के आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। जब दिल न लगे दिलदार, ये जब दिल न लगे दिलदार, हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना। राजा, ये तो फिल्मी दुनिया वालों ने गाया है, हम का कह रहे वो सुनो। का? के आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। ए घरवारी करे ना प्यार, जब घरवारी नहीं करे। ए घरवारी करे ना प्यार, झांसी के अंदर आ जाना, हाँ, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। देखो आप, एक जे झांसी की रानी, इनको भी नाव रानी है, और जे झांसी की हैं। एक वे रानी हती झांसी की, जो अंग्रेजों से लड़ी थी, और जे जयसिंह राजा से लड़ लड़ के मरी जा रही। तुम मरे जा रहे हमसे लड़ लड़ के। सूख गए, देखो, सूख गए बिल्कुल। हम तो खूब चेते। हम जा कह रहे रानी। हाँ। कि तोरी केऊ जनन ने कर लई है। का कर लई? तोरी केऊ जनन ने कर लई खेती। हाँ। तोरी केऊ जनन ने कर लई खेती, अब मोखो नहीं जाने। केऊ जनन ने कर लई खेती, अब मोखो नहीं जाने। अरे तोरी खेती को है दुनिया में शोर, तोरी तो खेती को दुनिया में शोर। ओ कालई कोमल ने हना दओ तो बोर। अच्छा। अरे कालई कोमल ने हना दओ तो बोर, नैना बंद लागे कहियो, चोली बंद लागे कहियो। जे राजा तो पक्के धरे उल्लू। जयसिंह राजा तो, जयसिंह राजा तो, जयसिंह राजा तो पक्के धरे उल्लू। वो इनकी तो हल्की सी है। इतना मरी आओ तो का कर रहे? इतना यहाँ, इतना है। और कहाँ पर रहे, कहाँ आए? 100 रुपए का पुरस्कार जगवान कुशवाहा एवं 200 रुपए का पुरस्कार सम्मानीय पुष्पेंद्र पनवाड़ी वाले पप्पू का मुंडन कराउने। निवेदन है कि पप्पू के मुंडन का गीत हो गया है, अब नहीं होगा। महाजोली वाहन को मामा बना दो। जे राजा तो पक्के धरे उल्लू, जयसिंह राजा तो, जयसिंह राजा तो, जयसिंह राजा तो, ये जे राजा तो पक्के धरे उल्लू, धरे उल्लू। वो इनकी तो हल्की सी, हल्ला करके तालियां बजा। क्या बात है, मजा आए सो हल्ला करके तालियां बजा दे करे, और जो कोऊ नहीं बजाए उन्हें अपनी अपनी लुगाइयन की कसम है, और जिनकी लुगाई नहीं हुई, उन्हें अपनी जुगाड़न की कसम है। जुगाड़न के लाने कितने जल्दी लुगाइयन माए जाएं। ए राजा तो पक्के धरे उल्लू, जय सिंह राजा तो, जय सिंह राजा तो पक्के धरे उल्लू, वो इनकी तो हल्की सी है दुल्लू। घर वाली हल्की सी, सो हमन को मरे जा रहे थे। ए इनकी तो हल्की सी है दुल्लू, सो काहे तज रहे पिरान मोए लाने, काहे तज रहे पिरान मोए लाने। अरे काहे खो गोरी करत झगड़ा। का कर लो नहीं तो? अरे काहे खो गोरी करत झगड़ा, काहे खो गोरी करत झगड़ा। मों वादो दे देबे मों में। का दे देबे? हैं? का दे देबे? अरे मों वादो मों में दए दही बड़ा ने ना बंद लागे, कहियो चोली बंद लागे, कहियो। ए कछु हंसबे और कछु डांटे, ए कछु हंसबे और कछु डांटे, जे राजा तो सबकी बनाउत। इता आओ, इता आओ। जीजी को बनवाने आ, सुन के घरे आ जा जो। राजा के घरे आ जा जो जिगे जिगे बनवाने हुए। ए कछु हंसबे और कछु डांटे, ए कछु हंसबे और कछु डांटे, जे राजा तो, जय सिंह राजा तो, जे राजा तो, ए जे राजा तो सबकी बनाउत खाट। हम खाटन की बात कर रहे थे। जे इते से प्रोग्राम करके जाओ, सो घरे खाट बनाउत। डबल डबल मेहनत करो, डबल डबल पैसा कमाउत। ए राजा तो सबकी बनाउत खाटे ने ना बंद लागे, कहियो चोली बंद लागे, कहियो। अरे हम बीदे रहे बनाबे भैया खाटन में, हम बीदे रहे बनाबे भैया खाटन में। ओ जे रानी बिदी रही। काय में? काय में बिदी रहे, बता जल्दी। हम बीदे रहे बनाबे भैया खाटन में। अब भैया हम तो खाटे बनाओ सुबह जब बना रहे थे, लेकिन जे भी कछु कर रही थी कि हम बीदे रहे बनाबे भैया खाटन में, और जे रानी बिदी थी पराठन में ने ना बंद लागे, कहियो चोली बंद लागे, कहियो। अरे मांगत मोसे रोकड़ा, ए मांगत हमसे रोकड़ा, ओ राजा तुम्हारी बहन को। अरे मांगत हमसे रोकड़ा, ए मांगत हमसे रोकड़ा, और इनकी, अरे मांगत हमसे रोकड़ा और इनकी बहन को छोकड़ा। मांगत हमसे रोकड़ा और इनकी बहन को छोकड़ा। गाउने होए तो नोने गाओ। नहीं तो का कर लो? गाउने होए तो नोने गाओ, नंतर अपनी मताई। ए! का बक रहे? अरे गाउने होए तो नोने गाओ, नंतर अपनी मताई नो जाओ। गाउने होए तो नोने गाओ, नंतर अपनी मताई नो जाओ। अरे प्यार करो तो फूल दें, ए और ज्यादा करो सो थूल दे, प्यार करो तो फूल दे, ज्यादा करो सो थूल दे। सुनो। बोलो। के लुआवे ना जे जय सिंह ठाकुर। तुम अपने मायके भग जाओ, भग जाओ। हाँ। के लुआवे ना जे जय सिंह ठाकुर। वो हमें पतो है गोरी। का? के रानी तुम्हारी बहू की। का बहू की? बहू की टुर्र। अच्छा। अब तुम्हारी बहू टुर्री है तो हम नहीं जे लुआवे, उन्हें पहुंचाउने आए। के लुआवे न जे जय सिंह ठाकुर, गोरी तुम्हारी बहू की टुर्र। के रानी ने पिया दओ दूध, अफर गए एक ही में। एक ही में अफर गए। सही है कह रहे। कैसे अफर गए? कि जैसे तैसे मौका मिलो तो, इन्हें दे दओ 1 किलो को। का? का? गिलास। गिलास है तो 1 किलो को, वही में भरो तो दूध। अरे जैसे तैसे मौका मिलो तो, इन्हें दे दओ।